प्रोग्राम लेट्स टॉक में अंजुम रिजवी का आदाब कबूल फरमाइए। ख़वातीन और हज़रात, ये प्रोग्राम लाइव आपकी खिदमत में पेश किया जा रहा है और इस प्रोग्राम में आप भी शरीक हो सकते हैं बज़रिया टेलीफोन कॉल। नीचे स्क्रीन पे नंबर्स आएंगे जिस पर कि आप मुझसे रब्ता कायम कर सकते हैं और मुझसे और मेरे मौजूद मेहमान से गुफ्तगू भी कर सकते हैं। मौजूद गुफ्तगू कई हैं, बजट अभी आके गया है, सियासी जो भी मूवमेंट्स हो रही हैं वो भी आप देख रहे हैं, मीडिया के मुख्तलिफ चैनल्स पे अखबारात में तज़किये भी पढ़ रहे हैं। आज जो मौजू मैंने चुना है और उसके हवाले से जिस शख्सियत को यहाँ दावत दी है, दोनों से आपका तारुफ़ कराऊँगा। बात यह है कि हम हर कुछ महीनों के बाद मगरिब से यानी बरतानिया से, अमेरिका से, फ्रांस से, जर्मनी से कोई एक उनके थिंक टैंक की या किसी एक रिसर्च फेलो की एक रिपोर्ट आती है और वो रिपोर्ट जो है वो मगरिब में खुसूसन अमेरिका के तमाम बड़े अखबारात की ज़ीनत बनती है, बरतानिया के बड़े अखबारात की ज़ीनत बनती है और फिर वो पाकिस्तान आती है। और जब वो रिपोर्ट आती है तो कुछ अरसे के लिए कन्फ्यूजन होता है पैदा और उसके बाद मुताल्लिक़ा इदारे जिनकी की तरफ पिन पॉइंट किया होता है उसकी तरदीद करते हैं और यूँ सारा वक्त पाकिस्तान का तरदीद में गुजर जाता है। लेकिन सवाल ये पैदा होता है कि ये क्या साइकोलॉजिकल वॉरफेयर है या कोई सोची समझा एजेंडा है जिसके तहत ये होता है, या वाकई इन रिपोर्ट्स में इतनी सदाकत है कि इस पर यकीन किया जाए। गुफ्तगू को शुरू करते हैं। स्टूडियो में मैंने आज जिस शख्सियत को ज़हमत दी है, मेरे प्रोग्रामों में तशरीफ़ भी लाते रहते हैं और बड़ी सैर हासिल गुफ्तगू उनसे होती है और कोशिश करते हैं कि प्रोग्राम के ख़त्म होते होते किसी नतीजे भी पहुँच सकें। ख़वातीन और हज़रात, आज अपने मौजूद मेहमान से आपका तारुफ़ कराता हूँ। मरकज़ी नायब सदर हैं पाकिस्तान तहरीक इंसाफ के, ख़ुद भी एक सोच रखते हैं, एक साहिबुर राय जनाब यूसुफ गबोल साहब। अस्सलाम वालेकुम गबोल साहब, वंस अगैन थैंक यू वेरी मच फॉर जॉइनिंग अस। ये मैंने जो भी कहा, मेरा इशारा था मैट वॉलमन की जो रिपोर्ट आई है लंदन स्कूल ऑफ इकनॉमिक्स के में, जहाँ पे उसने कोई रिसर्च पेपर लिखा है। कार सेंटर हार्वर्ड का वो एम्प्लॉई भी है और वहाँ का फेलो रिसर्चर भी है, कैनेडी स्कूल का जी हाँ, इन हार्वर्ड। और लंदन स्कूल ऑफ इकनॉमिक्स का जो इंस्टीट्यूट है वहाँ उसके लिए उन्होंने ये रिपोर्ट लिखी है मैट वॉलमन ने, और उसमें उन्होंने ये कहा है कि पाकिस्तानी फ़ौज खुसूसन ISI के लिंक्स जो हैं अब तक तालिबान से मौजूद हैं और कोयटा शूरा में भी तालिबान के ISI के सीनियर अफसरान मौजूद होते हैं वहाँ पे और स्ट्रेटजीज़ भी वो बनाते हैं, बड़ा क्लोज़ लिंक रखते हैं। उन्होंने अपनी ये रिपोर्ट जो है उसमें शुरू में ये कह दिया कि मैं किसी चीज़ को साबित नहीं कर सकता, ये 54 या 55 लोगों के इंटरव्यूज़ हैं जो मैंने लिए हैं, उसकी बुनियाद पे ये रिपोर्ट बनाई है। यहाँ से इसलिए शुरू करते हैं कि हमारे फ़ौज ने भी इसको कैटेगोरिकली डिनाई किया, हुकूमत पाकिस्तान ने भी कैटेगोरिकली डिनाई किया उन सारे कंटेंट्स को। ये क्या साइकोलॉजिकल वॉरफेयर है, क्या है ये? देखिए, मैंने ये रिपोर्ट पढ़ी है, ये ले आया हूँ, ये आपके प्रोग्राम के अवसर पूरी पढ़ी मैंने इसकी रिपोर्ट। इसके अंदर इन्होंने कोई कंक्रीट एविडेंस किसी चीज़ का नहीं दिया, तो मेरे हिसाब से तो दिस इज़ पीस ऑफ ट्रैश। हाँ, मैं इस पे टाइम नहीं वेस्ट करूँगा कि इस रिपोर्ट में क्या क्या लिखा है, क्योंकि जो कुछ लिखा है उसमें एंड में ये कह दिया कि मैं इसको साबित नहीं कर सकता, तो उसके ऊपर मेरे ख्याल में गुफ्तगू करना लाया नहीं हो जाता है। हाँ, इतनी इम्पोर्टेंस मगर उंगलियां तो उठाई है ना। मैं गुजारिश करूँ, मैं उस चीज़ पे जाना चाह रहा हूँ कि जिसने इनसे ये हरकत करवाई है, ये इनसे ये रिपोर्ट लिखवाई है, ये सर्वे जो नाम नहाद सर्वे है, ये सर्वे करवाया है, उसके पीछे क्या साइकोलॉजी, उसके पीछे क्या सोच है, उनके अज़ायम क्या है। असल बात तो वही है ना, इस रिपोर्ट में जो उन्होंने लिखा वो लिखा अपनी जगह पर, लेकिन असल बात तो ये है कि ये वक्तन फ़वक्तन इस किस्म का एक शोशा छोड़ा जाता है कि जो वेस्टर्न हेगेमनी है ऑन इस्लाम उसको वो कायम और दायम रखे, और जो इस्लाम के अंदर जो ऐसी इस्लामिक ममालिक हैं जिनके अंदर ये स्पिरिट है बैकलैश करने का, उसको कॉन्स्टेंटली अंडर प्रेशर रखा जाए। पहले डू मोर के नारे लगते थे, जब डू मोर, जब डन मोर हो गया तो फिर अब एक नया शोशा छोड़ा जाएगा, फिर उसके ऊपर हमें कहा जाएगा कि आपकी जो है वो कट सकती है, मशरूत हो जाएगी। साल में कम से कम आपने गौर किया है कि एट एन एवरेज 2 इस तरह की रिपोर्ट्स
جیسے وہ ان کی رینڈ کارپوریشن، رینڈ جو ان کا تھنک ٹینک ہے امریکہ کا، وہ بھی ایک رپورٹ دیتا ہے. میری گزارش ہے کہ ذرا سا آپ ان کے اگر سائیکی کے اوپر جائیں، یہ ہماری وے آف لائف کو یہ سمجھتے ہیں کہ یہ جو ہماری وے آف لائف ہے یہ ہیومن رائٹس کے خلاف ہے. ہماری گھر میں، ہمارے ملک میں جو عورت کا مقام ہے وہ سمجھتے ہیں کہ عورت بڑی مظلوم ہے، اس پہ بڑا ظلم ہو رہا ہے. یہ ان کی سوچ ہے. میں اکثر جب یورپ میں تھا میں ان کو کہتا تھا کہ تو ہماری عورت جو ہے بڑی بااختیار ہے. تمہیں اگر یہ معلوم ہو کہ ہمارے گھر کی جو نیوکلیس ہوتی ہے وہ عورت ہوتی ہے، نہ صرف اس کا شوہر بس اس کے اولاد، اس کے پوتے پوتیاں، نواسے نواسیے سب اس دادی کے ارد گرد گھومتے ہیں، پورا گھر اس کے ارد گرد گھومتا ہے. تمہارے یہاں تو عورت بڈھی ہوتی ہے، تم تو اس کو جا کے کینل میں چھوڑاتے ہو جیسے آدمی اپنے پیٹس کو چھوڑاتا ہے. وہ تو وہاں اپنی زندگی کے دن کاٹ رہے ہوتے ہیں. تو وہ تمہارا وے آف لائف ہے، وہ تمہاری سوچ ہے. آپ کہتے ہو کہ ہم بڑے مصروف ہیں، ہمارے پاس ٹائم نہیں ہے. تو ان کی ایک دنیا ہی الگ ہے، وہ اس دنیا کو سمجھ ہی نہیں پاتے. اور وہ جب ہمارے اوپر کامنٹ کرتے ہیں تو میں اس کو ایک بڑی حیرانگی سے دیکھتا ہوں. اس رپورٹ میں جس طرح انہوں نے لکھا ہے کہ ISI جو ہے وہ ان کو سپورٹ کر رہی ہے، فنڈ کر رہی ہے طالبان افغان طالبان سے ان کے بڑے کلوز. میرا سوال یہ ہے کہ یہ صاحب جو انہوں نے یہ لکھا ہے، کیا انہوں نے جو کامن سینس ایک چیز ہوتی ہے وہ کامن سینس سے انہوں نے ڈائیورس لیا ہوا ہے؟ ایک بیسک انٹیلیجنس کو انہوں نے چھوڑا ہوا ہے؟ ISI طالبان سے جا کے تعاون کرے گی تاکہ وہ ہماری اپنی فوج کو آ کے مارے، تاکہ ISI ان کو سپورٹ کرے، فائنینس کرے کہ آپ واپس آ کے جو ہماری جو فوج ہے، ہم ISI کی جو فوج ہے اس فوج کو آپ ماریں، ہمارے آفیسرس کو آپ مار دیں، اتنے ہمارے آفیسرس شہید ہو جائیں. ڈز اٹ میک سینس ٹو یو؟ ہم جنگ لڑ رہے ہیں، ہم ان سے لڑائی کر رہے ہیں، ہم ان کو اپنے ملک سے نکال رہے ہیں اور ہم ان کو فنڈ کر کے سپورٹ کر رہے ہیں کہ ہمیں مار. یہ بات میرے سمجھ میں نہیں آتی. یہ بات ایک پروپیگنڈا ہے، اور اس پروپیگنڈا کے تحت یہ بات ہو رہی ہے کہ جناب پاکستان پہ پریشر ہے. انہیں اچھا لگتا ہے پریشر ڈالنا. جدھر دیکھتے ہیں ان کا ذرا سا پریشر ایز ہو رہا ہے تو کہیں یہ وار اور ٹیرر میں ریلیکس نہ کر جائیں، یہ اور بڑھ چڑھ کے ہمارے they want to keep us on our toes. they want to keep their foot on your tail تاکہ آپ ادھر ادھر نہ بھاگیں، آپ لائن پہ لگے رہیں. یہ سب اس کی مہم جوئی ہے، اور یہ پہلے سے کرتے آ رہے ہیں اور یہ کرتے رہیں گے. اور ویسٹ بندہ یونائٹڈ اسٹیٹس کا جا کے انہوں نے UK میں کیا تاکہ ان کو بھی اس میں انولوپ کیا جائے، اب سمیٹا جائے. آرکائیوز میں جائیں نا تو کم از کم 30 اس قسم کے 30 میں نے اس قسم کے پیپرز دیکھے، یہ ریسرچ پیپرز اور میں نے اپنی دلچسپی کے لیے پیچھے گیا اور ماضی میں گیا. مثلا کورین وار کے زمانے میں، ویتنام کے زمانے میں سب سے زیادہ امریکن تھنک ٹینکس کے اور ریسرچ اسکالرز کے پیپرز نظر آئے، اور اس میں جو فوکس ہو رہا تھا وہ کمیونزم ہو رہا تھا. تو آپ کا یہ خیال ہے کہ اب وہی اسٹریٹجی چل رہی ہے؟ اب وہ کمیونزم تو چلا گیا تو اب انہیں اسلاموفوبیا ہو گیا ہے. برٹرینڈ رسل نے ایک بڑی خوبصورت بات کہی تھی، فیمس برٹش فلاسفر. when people gel together, groups, nations, they must have a common